के यूट्यूब चैनल बीइंग छत्तीसगढ़िया म आप मन के मया दुलार ला देखते हुए भाग 1 अउ भाग 2 के अपार सफलता के बाद काबर बनबे करोड़पति भाग 3। भागना नहीं है संगवारी हो। जेन संगवारी मन अभी तक चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन सब्सक्राइब कर लू अउ घंटी ला घलो मसक दू, ताकि आप मन ला नवा नवा वीडियो मिल सके। मोर संग चलो जी, मोर संग चलो। संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर ये अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय, असोचनीय, सप्तकोटि, पंचकोटि, अष्टकोटि काबर बनबे करोड़पति गेम शो मा, जेमा आज हमन एकर दूसर भाग में आ गए हन, काबर कि कल एकर अउ होय रहिस हे पार्ट। वो दिन हमर सरपंच हा बहुत सुंदर और बहुत अद्भुत खेल के प्रदर्शन करे हे और वो हा पूरा 1 करोड़ रुपए जीत चुके हे। ओकर सामने आने वाला हे 13 नंबर के प्रश्न, जेकर जवाब वो हा आज दिही। ये हरे पूरा पूरा 5 करोड़ बर। कल हमर शो हा हूटर बजे के कारण बंद हो गए रहिस हे। हूटर कहाँ बजे रहिस? कल तो लाइन गोल हो गए रहिस ना। देखिए, थोड़ा शो की गरिमा बचाने के लिए हमें कई बार झूठ और कई बार लबारी घलो मारे ल पड़थे। अच्छा, हाँ, ठीक है। तो संगवारी हो, चलो खेल आगे बढ़ाथन और आपके लिए महोदय जी आ रहा है कंप्यूटर स्क्रीन में पहला प्रश्न। ये रहा। सवाल आने से पहले, सवाल आने से पहले आपके गांव के लोगों ने आपके लिए बधाई संदेश भेजा है। आइए हम सब उसे देख लेते हैं। देखो, देखिए, देखो। प्ले कीजिए भाई। हमर गांव के सरपंच भैया गगन वर्मा हा इंडियन काबर बनबे करोड़पति में गे हवय, ओकर लिए हम बहुत बहुत शुभकामनाएं देवत हन। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर सरपंच साहब हा केबीसी खेले बर गे हे, ओला टीवी में देखबो। मोला जिंदगी में पहली बार अब्बड़ खुशी होवत हे। सही बोले हो भैया, अब खवाबे गुटखा, दे ना। हमर गांव के सरपंच ह बहुत बढ़िया आदमी हे, बहुत दिलदार आदमी हे, सबके भला सोचथे। ओला काबर बनबे करोड़पति ले जीत के आना बहुत जरूरी हवय। काबर वो जीत के आही, तभे गांव के बारे में विकास करही अउ गांव के बारे में अच्छा सोचही। ओला चुनाव जीते के बहुत बहुत शुभकामनाएं। ठीक कहेंव ना भैया? ठीक तो कहे, लेकिन चुनाव नहीं बोलना रहिस ना बे। काबर बनबे करोड़पति बोलना रहिस। साले एडिटिंग में सुधरवा लूँ, कहूँ एड़गा वेड़गा बोले होबे नहीं। आत हूँ दोबारा आए लगी तोर खर्री ल खिंचवा दूँ मैं। ठीक है, काम कर ला भैया। ओहो हो, सरपंच महोदय जी, आपके गांव वाले तो आपसे बहुत प्यार करते हैं लगता है। हाँ, तो काबर नहीं करही, अच्छा वाला सरपंच हरव ना। जी जी, पता चला गया देख के। हाँ, हाँ। तो फिर दर्शकों, देवी और सज्जनों, महोदय जी, अंतिम सवाल आ रहा है आपके कंप्यूटर स्क्रीन पर। ये इस शो का 13वां सवाल है, जो आपको दिलाएगा 5 करोड़ रुपए की बहुत बड़ी बड़ी धन राशि। तो सवाल आ रहा है आपके कंप्यूटर स्क्रीन पर, ये रहा। सवाल आने से पहले एक बात और हो जाए। जैसा कि सब देखने दर्शकों को पता है कि जो भी आता है, कहीं ना कहीं से गरीबी से जुड़ा हुआ रहता है। तो महोदय जी, आप बताइए, हम जानना चाहते हैं कि आप तो सरपंच हैं, आपके पास तो बहुत पैसा है, आप आखिर इतनी बड़ी धनराशि का क्या करेंगे? मैं बिक्कट गरीब हूँ साहब, मैं तोला बता नहीं सकूँ। मुझे नहीं, पर दर्शक दीर्घा अति उत्साहित है आपके बारे में जानने के लिए, तो कृपा करके बताइए। हालांकि मैं सरपंच हवं, लेकिन ये सरपंच के चक्कर में ना मोर पूरा पैसा धस गया सही। इतना गरीब हूँ, इतना गरीब हूँ कि बताए नहीं सकूँ। टाकीज जाथों ना पिक्चर देखे ला, तो सब इंटरवल में पॉपकॉर्न खाथे, तो मैं खाली मूत के आके बैठ जाथों। अउ सुन, सब गांव भर के आदमी मन स्क्रीन टच मोबाइल चलाथे ना, तो मैं ये टेढ़ा वाला मोबाइल ला चलाथों। अउ सुन, गांव भर के आदमी ह पूरा बिलाती कुकुर पाले हे, अउ मैं सारा देसी कुकुर ला पाले हूँ। इतना गरीब हवं। अउ सुनबे सुन, मैं उही होटल में खाए बर जाथों, जिहाँ 10 रुपया प्लेट में समोसा मिलथे, लेकिन चटनी पेट भर मिलथे। अतना गरीब हवं मैं। महोदय जी, जो आप बता रहे हैं, उसे गरीबी नहीं, कंजूसी कहते हैं। खैर, चलिए, कोई बात नहीं। महोदय जी, अब खेल को आगे बढ़ाते हैं। आ रहा है आपके कंप्यूटर स्क्रीन पर आखिरी और अंतिम 5 करोड़ रुपए के लिए प्रश्न, जो दिलवाएगा आपको बहुत बड़ी धन राशि, जिससे आप बन सकते हैं महा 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 करोड़पति। तो देवी और सज्जनों, महोदय जी, देखिए अंतिम सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पर। सवाल जानने से पहले एक नियम जो मैं आपको बताना भूल गया था। अगर आप चाहते हैं तो आप अभी यहाँ से ये गेम शो छोड़कर जा सकते हैं। आपकी जीती हुई 1 करोड़ रुपए की रकम आपको सहर्ष दे दी जाएगी, मगर अगर आप खेल को आगे खेलना चाहेंगे तो फिर आपको ये पैसे छोड़ने पड़ेंगे ताकि आपको 5 करोड़ मिल सके। तो बताइए, क्या सोचा है आपने? देख, मैं ह यहाँ 5 करोड़ जीते बर आए हँव अउ ज्यादा नौटंकी मत कर तैं ह, चुपचाप सरल सरल सवाल पूछ। चलिए फिर, अब आ रहा है। हाँ, चल जल्दी ला। आ रहा है 13वां नंबर का सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पर। ये रहा। सवाल है आपका कि साहेब। क्या है भाई, क्या काम है, कहाँ से आ गए आप? मोला चिन्हे? हाँ, नहीं। मैं मनोज। कौन मनोज? हाँ, अब समय निकल गे साहेब, कहाँ चिन्हबे? दुख बिसरा गे तोर। पोंगा धर के पूरा प्रचार करे हँव मैं। ओ हो हो, अच्छा मनोज जी आप। अई, काली मैं यहाँ फेर ओसने आत रहे हँव, त तोर वो गार्ड उर्ड मन रोकिस हे। अच्छा। त काली एक फेस तुँहर लाइन ला मैं काट के चल दे रहे हँव। ओ हो हो हो, आपके कारण हमारा शो यहीं पे थम गया। अरे, त मोर पैसा ला दे न साहेब, मोला नहीं चिन्हत हव आप मन? देखिए, आप भी हमारी मजबूरी को समझिए। पैसा तो मोरो करा भी नहीं है, काहे आज तक हमार गेम शो कोई जीते नहीं है, तो धनराशि हमन ला मिले नहीं है। ये महोदय बहुत अच्छा खेलत हे, ये जीतही त तोला पैसा जरूर मिलही। थोड़ा अरे, त इही ल दे ल कहि दे न साहेब, मैं गरीब आदमी हूँ, मोर पैसा दे न, वो मैं कैसे महोदय जी जाने। अब हाँ, ले ना, मैं जीतहूँ ना, त तोला पैसा दूँ, तू अभी बैठ। तोर तो पूरा होगे उम्मीद, तो बैठ के गेम शो देख। मैं देखत हँव, लेकिन वो गार्ड उर्ड मन ला मत भेजबे भैया, ओती बर मोर खेदथे मन। ठीक है, ठीक है, जाइए, बैठिए। हाँ, ले जा, बैठ, बैठ, बैठ। बैठिए, बैठिए। ठीक है, तो चलिए, देखिए, हमारी गलती नहीं थी, अब हम खेल को आगे बढ़ाते हैं। तो संगवारी हो, दर्शकों, महोदय जी, चलिए खेल ला आगे बढ़ाथन और आने वाला है आप बर 5 करोड़ रुपया के आखिरी सवाल आपके कंप्यूटर स्क्रीन पे। ये रहा। रुक, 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 रुक। अउ कहीं बचे होही तोर ढकोसला ह त पूछ ले। नहीं, नहीं महोदय जी, हो गया है। देखिए कंप्यूटर स्क्रीन पर ये सवाल आपका। तो सवाल है कि कटप्पा ने बाहुबली हाँ, एक नंबर सवाल। तोर 10% जरूर पक गे। मैं एकर भाग 1, भाग 2 सब्बो देख रहे हँव। कटप्पा ह ना बाहुबली ला ओकर दाई के कहे मारे रहिस हे। अरे जोजवा, सवाल ला तो पहले पूरा सुन ले, नहीं, बीच में मत डिस्टर्ब कर। सवाल है कि कटप्पा ने बाहुबली को जिस तलवार से मारा था, वो तलवार कहाँ की बनी हुई थी? ओहो। ऑप्शन ए है इसका मेड इन इंडिया, ऑप्शन बी है मेड इन बगदाद, ऑप्शन सी है मेड इन ईरान, ऑप्शन डी है मेड इन चाइना। ओहो, इतना हार्ड सवाल कैसे पूछ दिए? अब तो तोर 10% गए, लेकिन जवाब तो मोला देच ले लगही। बगदाद ले आय त रहिस, लेकिन कटप्पा करा झगड़ा होय रहिस हे, त कटप्पा ओकर तलवार ला चीर दे रहिस, त वो तो नहीं हो सके। अउ चाइना, चाइना तो, चाइना के माल ह तो चलत नहीं है, त ओकर तलवार तो हो ही नहीं सके। अउ मोला तो लगथे इंडिया अउ ईरान ही हो सकथे। सोच के बताइए, क्योंकि यही जवाब आपको 5 करोड़ रुपए की धनराशि दिला सकता है। नहीं, इंडिया अउ ईरान ही हो सकथे। हाँ, इहेच के हो सकथे। लीजिए महोदय जी, आपके पास ज्यादा ऑप्शन नहीं है। फिर 5 करोड़ के सवाल है ना, रिस्क नहीं ले सकूँ। पैसा डूब सकता है। आपके पास एक लाइफलाइन है, आप चाहें तो उसका उपयोग कर सकते हैं। कौन सा वाला लाइफलाइन बाचे है? फोन अ फ्रेंड बजा है आपका, अगर आप चाहें तो किसी हाँ, तो लगा तो मोर कका ल फोन, जल्दी लगा, जल्दी। चलिए महोदय जी, अगर आप चाहते हैं तो हम आपके काका को फोन जल्दी लगा रहे हैं। तो करते क्या हैं काका जी आपके वैसे? खेती बाड़ी कर लेथे। ओहो, बहुत अच्छा काम है, आजकल तो यही बचा है लोगों के पास। फोन घंटी जा रही है। बहुत व्यस्त लगता है, फोन उठाने में बहुत समय लग रहा है। जोतत होही ना। चलिए। हेलो, कौन? मैं काबर बनबे करोड़पति से अमिताभ बच्चन बोलत हूँ। कौन बोलत हस? काबर बनबे करोड़पति से अमिताभ बच्चन। अइसे? हाँ, त मैं तुलसी रजनीकांत बोलत हंव। अरे, थोकन फबत अइसे टाइप के गोठिया ना यार। नहीं, नहीं महोदय जी, मैं सही में अमिताभ बच्चन बोलत हंव। वाह, मैं कइसे पतिया लंव? ले, एकाध ठो डायलॉग बोल के देखा। कौन से वाला डायलॉग सुनबे? अरे, ओमे ते जेमा सांकड़ उकड़ चैन का का पहिने हे तेन वाली। अच्छा, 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 अच्छा। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह। कैसा लगा? पाँव परत हंव कका। हाँ तो महोदय जी, अगला आवाज रही तोर भतीजा के, वो हमर साथ बैठे हे। सुन ना, सुन ना, सुन ना, मोर बात ला पहिली गा। अरे, वो घर के लइका कका, ले न कभू भी गोठिया लेबो ओकर करा। अउ तैं सुना, सब बने बने ना? हाँ, सब बने बने, मगर ओकर बर तोला फोन लगाए हंव मैं, हाँ। सुन ना, सुन ना। ओ तो टुरा के बिहाव तो कर दे, एक ले दू कर दे, दू ले तीन हो गे। अब मोला बिहाव के नेवता ही नहीं दे हस। अउ त तुमन अभी एके म खाथव धन अलग हव कका? अरे काय कका, अभी एके झन टूरा हे तो संगरा चलथे, हाँ, त हम बाद में देखबो। हाँ। सुन ना, एकर से बात कर ना तेहा। ले ना, वो घर के लइका हे का? अरे समय खतम हो जही महोदय जी, ओकर अरे, तोर करा गोठियाय कभी कभी मौका मिलथे ना, बार बार मौका थोड़ी मिलथे। अरे समय समाप्त होने वाला है महोदय जी, आप 2 मिनट। सुन ना, सुन ना, सुन ना। Hello, hello. का हो गया का? समय समाप्त फोन का, इन्होंने तो आपसे बात ही नहीं की। ओहो। अब आप क्या करेंगे महोदय जी? आपका लाइफलाइन समाप्त हो चुका है। या, मैं तो बातें नहीं करेंव, त मोर लाइफलाइन कैसे सिरा जाही? मोर से बातें नहीं होत, मैं कैसे मान लंव? रेंधे लेवत होते हैं। मैं नहीं जानंव, मोर से बात करवा एक घाव। ऐसा तो नियम नहीं है हमारी डायरी में, पर क्या करें, मजबूरी है। नहीं जानंव, मैं नहीं जानंव, मोर से एक घाव बात करवा। चलिए, आपसे हमारे पुराने बहुत अच्छे घनिष्ठ संबंध हैं, उसको देखते हुए हम एक कॉल और लगा देते हैं। इतना आपके लिए हम कर ही सकते हैं। तो किसको फोन लगाया जाए? लगा मोर मयारू, लगा तो। नंबर बताइए। नंबर मैं तोला काबर दूं? दे, मैं लगाहूं, ते टाइम ला खा देथस, दे। आजकल के बच्चे भी। हेलो, हेलो मयारू, सुन तो वो। अले, मेला बाबू खाना खाया? कहाँ खाना खाए? कहाँ गे रहे इतना दिन ले? के घांव हो गे फोन लगावत तोला? अले, मेला बाबू ताता लहा है। अरे, ते मोर बात ला सुन ना, मोला तो 1 मिनट बात करना है तोर से बस। नहीं, तुम मेरी बात पहले सुनो, तुम मुझसे प्यार ही नहीं करते। अरे, बहुत प्यार करथंव, एकदम भक्कम प्यार करथंव। मोर पहली एक ठन बात ला सुन। मोर ले प्यार करथस त पहली I love you बोल। अरे, बाद में बोल दूं ना यार, मैं मोर एक ठन बात ला सुन, धो धो कहीं के। नहीं, तुम मेरी बात पहले सुनो, तुम मुझसे प्यार ही नहीं करते। अरे, सुन ना। समय निकला जाए। हाँ, हाँ, रुक ना, रुक ना। अरे, 1 मिनट बात ला सुन यार। त पहली I love you बोल। महोदय जी, आपका समय निकला जा रहा है। अरे, अरे, रुक, सुन ना, सुन ना, सुन ना, 2 मिनट सुन ना। नहीं। समय समाप्ति की घोषणा। ओहो। आपको अब कुछ नहीं कर सकते महोदय जी, अब आपको जवाब देना ही पड़ेगा। तो जवाब बताइए, आपसे उम्मीदें हैं। एक बार अउ साहब, एक बार गो, एक घांव बात करवा दे गो, एक चांस दे दे गो, एक चांस। मजबूर हैं हम, हमारे हाथ बंधे हुए हैं, हम कुछ नहीं कर सकते। सुन ना, एक चांस, सुन ना, सुन। पहली 10% लेवत रहे, अब 15% ले लेबे। एक चांस तो दे दे काका, एक चांस। चलिए, पुराना वाला काट देना, इसको रखना, कोई बात नहीं है। हाँ। आपके लिए बताइए, नंबर बताइए। हाँ, चल, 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 आइडिया वाला में लगाबे, ठीक है? 89592678, बस। इस नंबर की सेवाएं कुछ समय के लिए उपलब्ध नहीं हो पाएंगी। ओहो, सारा ल कहे रहेंव रे, एक हफ्ता ल कहे रहेंव, रिचार्ज कर ले 35 रुपया के, अइसे कहिके, सारा ना डलवाए नहीं है जरूर। चलिए, अब जवाब तो देना पड़ेगा, आपके हाथ में ही है। सुन ना, सुन ना, सुन ना, एक ठो मैसेज देना चाहत हूँ मोर दोस्त ल, दे सकत हूँ? पूरा भारतवर्ष आपको देख रहा है, आप जो चाहे बोल सकते हैं। देख रे सारा, तोरे से त मैं 5 करोड़ रुपया ल हार गेंव। मैं पहली गांव पहुंचे ना, पहली शुरू तुहीच ला मारहूं रे साला। देख लेबे। कंट्रोल भाई साहब, कंट्रोल। जवाब देना है। बीपी मत बढ़ाइए अपना। जवाब दीजिए, क्या होगा? अब बस आपके हाथ में है और कोई ऑप्शन नहीं बचा है। अब तो मोला जवाब देच ले लगही। बिल्कुल, बिल्कुल, आपसे यही उम्मीदें हैं। ओहो, एकर जवाब तो यही हो सकथे। तो एक बार और सोच लीजिए। हाँ, एकर जवाब यही हो सकथे। तो कंप्यूटर महाशय, एक पे ताला लगा दीजिए। एला? ओहो, महोदय जी, ये आपने क्या कर दिया? महोदय जी, आपको थोड़ा सोच समझ के ओहो, मैं तो ये ले बोलेच नहीं हूँ। ये बहुत ही बड़ा बदलाव लाने वाला था आपके जीवन में। आप यहाँ से 1 करोड़ रुपए लेकर जा सकते थे, वो भी एक बहुत बड़ी रकम होती है। और बधाई हो, आप यहाँ से लेकर जाएंगे पूरे 5 करोड़ रुपए। आंसू आ गए मेरी आंखों में। आपके जीतने से हमारी उधारी भी खत्म होगी। कोई बात नहीं। महोदय जी, आपने क्या सोचकर ए पर ताला लगवाया था? काहे ना, हमर छत्तीसगढ़ में ककरो नाम भुला जाथन, त हमन ना एहे किथन, तेकरे से इतना ओला लॉक करवा ले। मतलब भूल भोरा हो गे रिहिसे। चलिए कोई बात नहीं, धनराशि आप जीत चुके हैं। तो महोदय जी, एक शुभ काम कीजिए, यहाँ पर आप हस्ताक्षर कर दीजिए। का हरे, का हरे? गेम शो जीतने वालों का हम ऑटोग्राफ लेते हैं, आप साइन तो कीजिए पहले। बहुत अच्छा, बहुत अच्छा महोदय जी। दर्शकों, जैसा कि आप सब जानते हैं, महोदय जी बहुत ही अच्छे व्यक्ति हैं, बहुत ही बड़ी प्रतिभा के धनी हैं, दो बार गांव के सरपंच रह चुके हैं। गांव वाले इन्हें बहुत पसंद करते हैं, जैसा कि आपने वीडियो में देखा। और इन्होंने अभी ऐसा कार्य किया है जो आप अगर जानेंगे तो आप भी इन्हें बहुत महान समझेंगे। आपको हम बताना चाहते हैं, अभी अभी महोदय जी ने हिरोशिमा और नागासाकी में हुए बम विस्फोट से पीड़ित व्यक्तियों के लिए पूरी जीती हुई रकम को दान स्वरूप भेंट कर दिया है। ये का हे? मैं कतना टाइम दान करे हंव? महोदय जी, आप थोड़ा कंट्रोल रखिए। ओ, मैं दान वान नहीं करे भैया, मोर पैसा दे। अभी अभी एन मेर जेन तेन साइन करे हच, उहे ओकरे चेक रहिसे। ओ, मैं नहीं करे भैया दान वान, मोर चिरकई मत ले। पूरा भारत देखत महोदय जी आप ला। ओह। कैसे करत हो आप? आपकी छवि खराब हो जाही। छवि सुधारना जरूरी है। महोदय जी के बार बहुत बहुत तालियां दीजिए आप मन। बहुत अच्छा काम करे महोदय जी। यही ला आप मन जिताहू, ये दरी चुनाव में खड़ा होही त। भाई, ये चेकबुक पहले यहाँ से ले जाइए, कोई भरोसा नहीं है। तो महोदय जी, कैसा लगा आपको हमारा ये गेम शो? खेल कर मजा आया कि नहीं? जतना भी अभी धान उन देवत रहे ना, सब बंद हे, कुछ नहीं देवंव अब। चलिए, कोई बात नहीं, खेल तो चलता रहेगा। हमें आज नहीं तो कल कोई और कट्ठा धान दे देगा। हमें आपसे वैसे भी अब उम्मीदें नहीं है। वो कोनो नहीं देवय अब कोई, हाँ, कोनो नहीं देवय। तो चलते चलते एक कविता हो जाए, क्योंकि पिछली बार हुई भगदड़ के कारण कविता हम सुना नहीं पाए। बहुत इच्छा थी हमारी, और वो भगदड़ भी महोदय जी ने ही मचाई थी। तो चलिए, ये शो बहुत ही अच्छे तरह से समाप्त हो चुका है। महोदय जी भी बहुत अच्छा खेले। तो महोदय जी, गौर फरमाइएगा, बहुत मेहनत से एक कविता बनाई है। आलू कचालू बेटा कहाँ गए थे? भांटा की टोकरी में सो रहे थे, और भांटा ने लात मारा, रो रहे थे, और मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे। हा, हा, हा। तो दर्शकों, हमारे गेम शो सरपंच। काय? मोला चिन्हे? नहीं, कोन हस? मैं मनोज। तो मैं का करंव, मनोज हे त? अरे भैया, मोर पैसा ल देबे, बैठा रहे ते मोर ओती बर। काय के पैसा जी, काय के? अभी मैं आए रहेंव थोड़ा देर पहली, त बैठ दादा, मैं तोर पैसा ल देवत हंव केहे, मैं बैठे हंव यार, ओती पैसा मोर देबे, पोंगा बजाए मैं। अरे मैं नहीं, कोई पैसा वैसा नहीं देवंव भैया, हार गे हंव मैं, हम जीते रहेंव तेला ये मन धर लिस। जा एकरे करा मांग, मोर पैसा ल दान कर रहे। एक के अरे तोर पैसा दान कैसे करी जी, हमर पैसा दे ना, हम तो गरीब आदमी भैया। मैं का करंव यार, मैं तोर पैसा नहीं जानंव, एकरे करा मांग ते ह। यही मन सोच ला ना, जा एकरे करा मांग। साहब, मोर पैसा दे साहब, मैं गरीब आदमी, मैं नान नान लोग लइका हे मोर। देखिए मनोज जी, कैमरा में आपने बोला था महोदय जी से लेंगे, तो थोड़ा हम आपको कैसे करें बताइए। अरे तो वो नहीं देवंव किथे साहब, वो भाग गे वो दे। अब हमारे पास तो पैसा आया नहीं ना, वो तो दान में चला गया, कैसे करें बता। तो वो दान में चले साहब, मैं दान थोड़ी कर सकता, मैं गरीब आदमी हूँ। नान नान लोग लइका, एक हफ्ता तोर साइकिल चलाए हंव। मतलब ते बिना पैसा ले नहीं जाच इहाँ ले? नहीं, नहीं, मैं पैसा ले बिना नहीं जाऊँ, मोर पैसा चाहिए। अच्छा, एक मिनट, वो तोला आदमी दिखत हे दे। कौन आदमी? वो कुर्सी के पीछे। वो कुर्सी के पीछे? अरे वो तो कोनो नहीं बैठे साहब। यो गया। अरे यार। ठीक है, अब एमन सब गायब हो गए ना, एला ले जाता हूँ, ये कम से कम 500-700 के तो होही। अरे गाड, अब तोला बताहूँ, मरत ले मैं मारहूँ।